एह् आकाशवाणी जम्मू ऐ। बडलै खबरें च तुंदा स्वागत। पैह्ले खास-खास खबरें कन्नै में श्रुति खजूरिया। Chief of defence staff general Vipin Rawat हुंदा खीरी संस्कार अज्ज नमीं दिल्ली च पूरे सैन्य सम्मान कन्नै कीता जाग। भारत दी संस्कृति परंपरा च गै लोकवाद दे बीऽ पनपे दे न, आखेआ प्रधानमंत्री होरें अमरीका आसेआ लोकवाद बारै आयोजत शिखर वार्ता च दित्ता भारत दा राश्ट्री बयान। जम्मू कश्मीर च 1000 अटल टिंकरिंग लैबार्टरियें गी कीता जाग स्थापित, तां जे विद्यार्थियें च वैज्ञानिक सोच विकसित कीती जाई सकै। ते भारत दे कोविड टीकाकरण नै 131 करोड़ दा लक्ष्य पार करी लैता ऐ। जम्मू कश्मीर च 192 नमें मामले सामने आए। खबरें दी तफसील थमां पैह्ले इक अपील। भारत जिसलै कोविड-19 थमां बचाऽ लेई 150 करोड़ खुराकें दे टीके लाने दी दिशा च अग्गें बधा'रदा ऐ, कोरोना दे नमें स्वरूप दी खबर चिंता पैदा करा'रदी ऐ। एह्कड़ी स्थिति च अस अपने श्रोताएं गी अपील करने आं जे ओह् पूरी चाल्ली टीका लोआने दा कम्म करी लैन ते दूए लोकें दे टीकाकरण च मदद करन। मेहरबानी करियै त्र'ऊं सखल्ले उपाएं दी पालमा करदे र'वो, मूंह पर मास्क लाओ, आपूं चें छिंडा बनाई रक्खने लेई 2 गज दी दूरी रक्खो ते हत्थ ते मूंह गी साफ सुथरा रक्खने पर मुक्ख करी ध्यान देओ। कोविड बारै कोई बी सूचना जां मार्गदर्शन हासल करने लेई तुस राश्ट्री हेल्पलाइन नंबरें पर संपर्क करी सकदे ओ। एह् नंबर न 01123978046 ते दूआ नंबर ऐ 1075। खबरें दी तफसील कन्नै प्रॉमिला जम्वाल। Chief of defence staff general Bipin Rawat ते उंदी घरै आह्ली मधुलिका रावत हुंदा खीरी संस्कार दिल्ली कैंट दे बरार स्क्वायर क्रीमेटोरियम च अज्ज संझां कीता जाग। जनरल रावत होरें गी खीरी विदाई पूरे सैनिक सम्मान कन्नै दित्ती जाग। उंदा नड़ोआ 2 बजे मगरा बरार स्क्वायर क्रीमेटोरियम लेई कामराज मार्ग परा शुरू होग। आम नागरिक जनरल बिपिन रावत होरें गी अज्ज बडलै 11 बजे शा 12:30 बजे तक्कर उंदे कामराज मार्ग आह्ली कोठी पर श्रद्धांजलि अर्पित करी सकदे न। सैन्यकर्मी 12:30 बजे शा 1:30 बजे तक्कर अपने श्रद्धा सुमन अर्पित करी सकदे न। जनरल रावत ते तमिलनाडु आह्ले हेलीकाप्टर क्रैश च मरोने आह्ले दूए अधिकारियें दे पार्थिव शरीर कल संझां सुलूर थमां नमीं दिल्ली दे पालम ब्हाई अड्डे आंदे गे। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल संझां पालम ब्हाई अड्डे पर जाइयै जनरल बिपिन रावत हुंदी घरै आह्ली मधुलिका रावत ते ज्हारें दूए सैन्यकर्मियें गी, जिनें बुधवारें तमिलनाडु च होए दे हेलीकाप्टर हादसे च अपनियां जिंदां मुहाइयां हियां, श्रद्धांजलि अर्पित कीती। रक्षा मंत्री राजनाथ सिंह, राश्ट्री सुरक्षा सलाहकार अजीत डोभाल ते केंद्री मंत्री स्मृति ईरानी होरें बी ब्हाई अड्डे पुज्जियै दिवंगत आत्माएं गी श्रद्धांजलि अर्पित कीती। सेना अध्यक्ष जनरल एम एम नरवणे, नौसेना अध्यक्ष एडमिरल आर हरि कुमार ते ब्हाई सेना अध्यक्ष एयर चीफ मार्शल वी आर चौधरी होरें बी सीडीएस जनरल बिपिन रावत ते होरनें गी श्रद्धा सुमन अर्पित कीते। ग्रुप कैप्टन वरुण सिंह होरें गी, जेह्ड़े इस ब्हाई हादसे दे इक्कले बचे न, इलाज लेई एयर फोर्स कमांड अस्पताल बेंगलुरु मुंतकिल करी दित्ते गे न। इजराइल दे प्रधानमंत्री नेफ्ताली बेनेट होरें आखेआ ऐ जे जनरल बिपिन रावत सच्चे नेता हे ते इजराइल दे बेहतरीन दोस्त हे। इजराइल नै देसै दे पैह्ले रक्षा प्रमुख बिपिन रावत हुंदी दुखद मृत्यु पर संवेदना व्यक्त कीती ऐ। नेफ्ताली बेनेट होरें उनें सब्भनें लोकें दे परिवारें प्रति संवेदना प्रगट कीती ऐ जिंदी हेलीकाप्टर दुर्घटना च मौत होई गेई। प्रधानमंत्री नरेंद्र मोदी होरें कल अमरीकी राष्ट्रपति जो बाइडन हुंदे साद्दे पर लोकवाद बारै शिखर वार्ता च हिस्सा लैता। वर्चुअल तरीके नै होई दी इस शिखर वार्ता च सरकार दे लीडरें, सिविल समाज ते निजी सैक्टर नै बी शिरकत कीती। सूत्रें दस्सेआ जे बंद कक्ष च लग्गे दे इस सत्र च भारत समेत बाह्रें 94 मुल्खें शिरकत कीती। अपने बयान च प्रधानमंत्री मोदी होरें चेतै कीता जे पूरे 75 ब'रें पैह्ले भारत दी कांस्टीट्यूएंट असैंबली नै अपना पैह्ला सत्र लाया हा। उनें आखेआ, लोकवाद दे बीऽ दरअसल भारत दे सांस्कृतिक विरसे च गै बधे मठोए न। भारत नै संयुक्त राष्ट्र सुरक्षा परिषद, यूएनएससी, च अंतर्राष्ट्री शांति ते सुरक्षा बनाई रक्खने गितै लोआई गेदी इक ओपन डिबेट च आतंकवाद ते जलवायु परिवर्तन दा मुद्दा पुट्टेआ। संयुक्त राष्ट्र च भारत दे स्थायी प्रतिनिधि टी एस त्रिमूर्ति होरें आखेआ जे आतंकवाद इक गंभीर वैश्विक चिंता ऐ। 9/11 दे हमले दे 20 ब'रें मगरा बी आतंकवाद खलाफ लड़ाई उन्नी गै महत्वपूर्ण ऐ। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें जेके मिनरल्स दे बोर्ड ऑफ डायरेक्टर्स दी 174मीं मीटिंग दी अध्यक्षता कीती। कल लग्गी दी इस मीटिंग च जानकारी दित्ती गेई जे कोविड-19 संकट करी आर्थिक समाजिक माड़े असर दे बावजूद जम्मू कश्मीर मिनरल्स नै संदोखै आह्ली कारकर्दगी करी दस्सी ऐ ते जम्मू कश्मीर दिएं खनिज आधारित उद्योगें गी लोड़दा कच्चा माल मुहैया करोआंदी रेही ऐ। एह् जानकारी बी दित्ती गेई जे कारपोरेशन नै पैह्ली बारी लौह्के खनिजें दे इस्तेमाल पासै कम्म कीता ते जम्मू कश्मीर च च'ऊं लघु खनिज ब्लाकें गी कम्म करने जोग बनाया, जेह्दे नै एम्स, आईआईएम, रिंग रोड दे निर्माण, राश्ट्री जरनैली सड़क 44 ते होरनें परियोजनाएं पर चला'रदे कम्मै लेई लगातार कच्चा माल, जिआं लेतर, बज्जरी ते आरबीएम बगैरा हासल करोआए न। डाक्टर मेहता होरें रामबन जिले च परलंका जिप्सम खानें दी कारकर्दगी दा बी जायजा लैता। नगर विमानन महानिदेशालय नै नियमित अंतर्राश्ट्री वाणिज्यिक डोआरिएं दा परिचालन अगले ब'रै 31 जनवरी तगर स्थगित करी दित्ता ऐ। एह् रोक अंतर्राश्ट्री कार्गो प्रचालन ते डीजीसीए आसेआ खास तौर पर अनुमोदित डोआरिएं पर लागू नेईं होग, पर हर मामले दे गुणदोश दे आधार पर सक्षम प्राधिकारी आसेआ चुने दे रस्ते पर अंतर्राश्ट्री नियमित डोआरिएं दी इजाजत दित्ती जाई सकदी ऐ। एह् खबरां तुस आकाशवाणी जम्मू परा सुना'रदे ओ। खबरें दे बाकी हिस्से च, हिस्से शा पैह्लें इक घोशना। भारत दी आजादी दा 75मां ब'रा शुरू होने दे सिलसिले च आकाशवाणी जम्मू दा क्षेत्रीय समाचार एकांश जम्मू यूनिवर्सिटी दे डिपार्टमेंट ऑफ स्टूडेंट्स वेलफेयर दे सैह्योग कन्नै पेश करा करदा ऐ विशेष प्रश्नोत्तरी आजादी का अमृत महोत्सव क्विज, इंडिया @75। एह्दे तैह्त हर सोमवारें बडलै 9:20 आह्ले डोगरी बुलेटिन च इक सोआल पुच्छेआ जंदा ऐ, जेह्दा जवाब श्रोते साढ़े ईमेल एड्रेस india75quiz@gmail.com पर भेजी सकदे न। स्हेई जवाब भेजने आह्ले श्रोतें चा त्र'ऊं दी पर्ची राहें ताल करियै जेतू घोशत कीता जाग ते उंदे नांऽ दा ऐलान अगले रोज मंगलवार बडलै आह्ले डोगरी बुलेटिन च कीता जाग। श्रोतें अग्गें अपील ऐ जे ओह् जवाब दे कन्नै अपना पूरा पता बी लिखन तां जे जेतुएं गी सर्टिफिकेट डाक राहें उंदे घर तगर पजाए जाई सकन। श्रोतें अग्गें इब्बी अपील ऐ जे सर्टिफिकेट थ्होने परैंत ओह्दे कन्नै अपनी इक सैल्फी खिच्चियै असेंगी ईमेल राहें भेजन तां जे अस उसी अपने सोशल मीडिया पर अपलोड करी सकचै। हून खबरें दे बाकी हिस्से कन्नै श्रुति खजूरिया। मुक्ख सचिव डाक्टर अरुण कुमार मेहता होरें कल जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख शिक्षा इदारें च अटल टिंकरिंग लैबार्टरियां स्थापत करने लेई कीते गेदे इंतजामें दा जायजा लैने लेई लाई गेदी मीटिंग दी अध्यक्षता कीती। मीटिंग च जानकारी दित्ती गेई जे नीति आयोग आसेआ जम्मू कश्मीर च 1000 अटल टिंकरिंग प्रयोगशाला खोलियां जाङन, जिंदे चा 187 इस माली ब'रे दे खीरै तगर स्थापत करी दित्तियां जाङन। एटीएल इक नेही पैह्लकदमी ऐ जेह्दे कन्नै बच्चे वैज्ञानिक तजुर्बे करने आह्ले पास्सै आकर्शित होङन ते वैज्ञानिक प्रक्रियाएं गी बेहतर तरीके कन्नै समझी सकङन। एह् जानकारी दित्ती गेई जे इस बारै स्थापत होने आह्लिएं 187 एटीएल चा 31 संघ शासित जम्मू कश्मीर दे सरकारी स्कूलें च बनाइयां जाङन, 50 केंद्रीय विद्यालयें, जवाहर नवोदय विद्यालय ते निजी स्कूलें च स्थापत कीतियां जाङन। बकाया 106 प्रयोगशालाएं पर बी तौले गै कम्म शुरू करी दित्ता जाग। मुक्ख सचिव होरें स्कूली शिक्षा विभाग गी निर्देश दित्ते जे ओह् जम्मू कश्मीर दे बक्ख-बक्ख जिलें दे स्कूलें च लैबार्टरियें दे स्थापत करने आह्ले कम्मै लेई समें सीमा तैय करै ते सिखलाई देने आह्लें गी मुनासिब प्रोत्साहन देइयै नामांकित करै। राष्ट्रव्यापी टीकाकरण तैह्त 131 करोड़ थमां बद्ध कोविड रोधी टीके लाए जाई चुके दे न। केंद्रीय सेह्त ते परिवार कल्याण मंत्रालय नै आखेआ ऐ जे कल संझां 7 बजे तगर मुल्ख भरै च 67 लक्ख थमां बद्ध कोविड रोधी टीके लाए गे। मंत्रालय दा गलाना ऐ जे कुल टीकाकरण च 80 करोड़ 94 लक्ख टीके पैह्ली खुराक ते 50 करोड़ 15 लक्ख दूई खुराक दे तौर पर लाए गे। चला'रदे राष्ट्रव्यापी टीकाकरण अभियान तैह्त केंद्र राज्यें ते केंद्र शासित प्रदेशें गी मुफ्त टीके उपलब्ध करोआ'रदा ऐ। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च अजें तगर कोविड रोधी टीके दियां 1,71,49,769 टीके लाए गे न। पिछले 24 घैंटें दौरान 59,348 हजार खुराकां लाभार्थियें गी दित्तियां गेइयां। केंद्र शासित प्रदेश जम्मू कश्मीर च कल नोवेल कोरोना वायरस दे 192 नमें मामले सामने आए। इंदे चा 58 जम्मू खित्ते थमां हे ते 134 कश्मीर घाटी थमां। इनें नमें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी प्रदेश च 3,38,390 होई गेई। इंदे चा 1696 सक्रिय मामले न, 3,32,205 नरोए होई चुके दे न। कोविड करी कल कुसै बी व्यक्ति दी मौत होने दी खबर नेईं ऐ। कोविड करी अजें तगर प्रदेश च 499 लोकें दी मौत होई चुकी दी ऐ। कोविड दे 135 होर मरीजें दे नरोए होई जाने परैंत उनेंगी बक्ख-बक्ख अस्पतालें थमां छुट्टी देई दित्ती गेई। इंदे चा 26 जम्मू खित्ते थमां ते 109 कश्मीर खित्ते थमां हे। तांई मुल्ख भरै थमां पिछले 24 घैंटें दौरान कोविड दे 9419 मामले सामने आए। इनें मामलें दे सामने औने मगरा कोविड दे कुल तस्दीकशुदा मामलें दी गिनतरी मुल्खै च 3,46,66,241 होई गेई ऐ। इंदे चा 94,742 सक्रिय मामले न, 3,40,97,388 मरीज नरोए होई चुके दे न। पिछले 24 घैंटे दौरान 159 लोकें दी कोविड करी मौत होई ऐ ते अजें तगर 4,74,111 मरीज कोविड करी अपनी जान मुआई चुके दे न। एह्दे कन्नै गै खबरें दा बुलेटिन समाप्त होआ।